जय धरम। पद्दा मेलानी चान्हो राँची नू इन्ना ई धरम बहिन गही एड़पा नू इन्ना झंडा बदली नन्ना रहचा, पहें ख़द्दी झंडा हिको। से ले बदली मल मनर की अम्म शक्ति ननर की और ओन्टा पुना झंडा गड़ा लक्कदम। तो इन्ना नम्है समाज ता, आदिवासी समाज ता, सरना परिवार ता बहुत भटकाव नू और सुख बेद्दा गे पता ना एन्दरा एन्दरा उपाय नन्नर। बहुत अत्रा कभित्रा बहुत जादे। ईर एड़पा नू तो मुलबिस गने ईर एड़पन शक्ति नंजका रहचर, लेकिन ईर एड़पन सुख शांति मल ख़क्खरा। तो एम्है मुलबिस गने हेताचका रहचकन तो सक्सेस मल मंजा, दुख नू दुख बरते रहचा। इन्ना इकला हूँ सुख मल रआ लक्कन, ख़ने चितरंजन ददासिन मिख़कम और झंडा गड़ी नन्ताचकम। इन्ना केत्ता दव लग्गा लग्गी, हन्नी नू इया सरना नू एम भटकारका रहचकम, दोसरर गही नन्ना धरम नू केरका रहचकम। इन्ना एकासे बरचकम, अन्नेम लेखा एकदम सुख रआ लग्गी, एकदम निरंकार एंग्है एड़पा पल्ली लग्गा लग्गी, एकदम सुखी लग्गा लग्गी। इकला हूँ तकलीफ मल मनो, इन्ना जदस गही हेसका नू, हन्नी नू, इकला हूँ तकलीफ मल मनो, इन्ना बआ की जे। तो एड़पा हेना मला, एड़पन शक्ति नन्ना। तो इन्ना बहुत आलर बअनर कि एड़पा हेना, मतलब एड़पा हेना मला। ई शक्ति नन्ना। जो अंदाजी शैतानी शक्ति गुट्ठी एड़पा नू, दुष्ट आत्मा, प्रेत आत्मा, तंत्र मंत्र, बहुत सारे जादू टोना उल्टा सीधा मनर की नम्है एड़पा नू नाद भूत पोसा गुट्ठी लगियर। अबड़ा हुरमी जब एन पूजा नन्दन, प्रार्थना नन्दन, झंडा गड़ी नन्दन, और जब हन्नी नन्दन तो अइय्या पूरा का पूरा एड़पा नू धर्मेस गही शक्ति, चाला आयो गही शक्ति और पुरखर गही सिरसिता ककड़ो लाता गही शक्ति और संगे संगे शक्ति खुटा मुड़मा गही शक्ति एड़पा नू बरई काली। फिर शैतानी शक्ति अपने आप तरकोटी मनी काली, साइड मनी काली और एड़पा नू सुखद जीवन, आनंदमय जीवन व्यतीत नन्ना हेलरनर। तो इन्ना नम्है आलर एन्ने सिखबाना और अख़ताना की जरूरत रई कि नम्है धर्म सरना हिको। नाम सरना नू बरओत और सरना नू विश्वास ननर की नम्है शक्ति झंडा रई, आ शक्ति झंडन एड़पा एड़पा नू गड़ओत और एड़पा एड़पा गड़चका के बाद नू एरा एकासे सुख शांति ख़क्खरा लगी। भटकाव रुकरओ कालो। इन्ना नन्ना नन्ना समाज, नन्ना नन्ना धर्म नू काला काला के नाम परेशान मनर की नम्है समाज एकदम खोखला मंजा केरा। एरदन बड़ा दुख लग्गी। तो अक्कुन ईर गही एड़पा नू, परिवार नू सुख शांति इन्नन ती मनो कालो। और अक्कुन जितना भी मौलवी मौलाना ननालियर अबड़ा गुट्ठिन नन्ताना मल्ला, एन्देरगे आर उल्टा सीधा बहुत सारे नम्है आलर ती पैसा वैसा होअर की नन्तानर, लेकिन एन्देर नन्दत कि सुख बेद्दा गे आलर गही एकादर ख़क्खरो बअर की छटपट कर कुदनर, तो सही दिशा और दशा मल ख़क्खरी से भटकनर। से ले जितना भी सरना भगत भगतैनर आरिन हूँ बओन की उचित पैसा गुट्ठी होके, ताकि होरमा गरीब गुरबा आलर नन्ता सकनर। तो दगे कुन बढ़िया से मना दी प्रार्थना ननोम। जय सरना, जय सरना, हे चाला आयो, हे चाला आयो, नीन इसन उपस्थित मनय एम्है प्रार्थनान मेनर की नीन किसुन उराँव परदेसिया, उराँव बेलमतिया, उराँव ईर गही एड़पा नू शांति, सुख शांति चिके, झंडन ती नीन एख़ ननके। जय सरना। तो पहले इजा बढ़िया से और शरीर शांत, मन शांत। प्रार्थना नमक नमक। जय सरना।